राम राम भाई, सब नै, छोटा बड़ा नै, सब नै राम राम भाई। भाई, एक छोटी सी कहाणी पेश करूँ सूं, मेरी पसंद आवै तो लाइक शेयर करया करो भाई, पूरी देख्या करो, देख के बताया करो किसी लागी। तो भाई, एक गाम में एक जमींदार आदमी रह्या करदा। तो भाई, उसका छोटा सा परिवार था। बिजनेसमैन आदमी था वो। तो भाई, उसनै नौकर चाकरां की जरूरत रह्या करदी। उसनै न्यू सोच्या करदा, कई बार न्यू कुछ सोच्या, तन्नै कोई बढ़िया नौकर मिल ज्या। तो भाई, एक दो नौकर मिल्या, वो कोनी मिल्या उसनै ढंग का। फिर एक भाई न्यू घूमदा फिरदा आ गया, वो भी काम की तलाश में हांडै था। आके नै भाई कन्नै कर न्यू लिकड़दा बड़दा न्यू बोल्या, "रै भाई, कित का सै?" न्यू बोल्या, "भाई, न्यू न्यू मैं तो उड़ै का सूं।" अर बोल्या, "भाई, मैं तो काम की तलाश में सूं।" बोल्या, "अच्छा भाई, काम की तलाश में सै।" तो बोल्या, "भाई, मन्नै भी नौकर की जरूरत सै।" तो बोल्या, "ठीक सै, मैं भाई तेरी तनख्वाह दे दूंगा अर तू मेरा रह जा नौकर।" बोल्या, "ठीक सै भाई, रह जांगा।" तो भाई, आगे की सुणियो, बहुत दुखदायक कहाणी सै भाई। तो उसनै भाई वो राख लिया नौकर। हो गया एक दो साल रहंदी, तो उसनै खूब जी लगा की, मन लगा की काम करया, मन लगा ही काम करया। तो वो न्यू हो गया भाई, यो अपणे घर की ढाल काम करया भाई, अपणा ए सही हो। तो भाई एक दिन नौकर, उसनै, बिजनेसमैन नै न्यू सोची कि यो तो बढ़िया आदमी सै अर घर की ढाल काम करै सै। तो बोल्या, "भाई, तू आज तक आगे मन्नै भाई सर सर कह के ना बोलिए, साहब जी, साहब जी, तू मेरा भाई सै, छोटा भाई सै।" बोल्या, "ठीक सै, मैं आज तै आगे भाई भाई कह दूंगा तन्नै।" बोल्या, "मन्नै मेरा परिवार मिल गया, मन्नै और के चाहिए? मेरा तो को आगे न को पाछे भाई, ठीक सै, मैं तन्नै आपनै भाई भाई कह के बोल दूंगा।" हाँ, बोल्या, "मेरा नाम लेके बोल्या करे।" बोल्या, "ठीक सै भाई, मैं तेरा नाम लेके बोल दूंगा।" तो भाई न्यू करदी करदी दिन लिकड़ गया, बहुत और प्यार प्रेम बढ़ गया। और भाई उनका न्यू होगी भाई, ठीक सै, तन्नै एक परिवार मिल गया। उसनै न्यू सोची भाई तन्नै भाई मिल गया। तो दोनों भाई रहण लग गया। तो भाई एक दिन वो जो बिजनेसमैन था वो बीमार हो गया। अर होंदा होंदा बीमार वो इसा हो गया भाई, उसनै टेस्ट टास्ट करवाया, जिन्नै बोल्या इसका तो एक गुर्दा खत्म सै। डॉक्टर नै बोल दिया, जांच में आ गया भाई गुर्दा खत्म सै। तो भाई गुर्दा खत्म सै तो सारा परिवार सदमा में आ गया कि भाई गुर्दा खत्म सै तो क्यूकर जीवैगा यो। तो भाई न्यू करदी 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 वो सारा परिवार न्यू बैठे बतलाऊं, गुर्दा देणिया कुण, गुर्दा देणिया तो कोई कोनी भाई, गुर्दा कुण दे। तो वो न्यू बोल्या, जो वो नौकर था वो बोल्या, "भाई तू क्यां नै खाया, तेरै क्यां की चिंता सै?" बोल्या, "मैं रह्या रे, मेरै जिंदी जिंदी तन्नै क्यां की टेंशन है? मैं रह्या रे, मैं दूंगा तन्नै गुर्दा। अर यो तो गुर्दा सै भाई, तेरे लिए मेरी जान हाजिर सै, मैं दूंगा तन्नै, टेंशन ना ले।" बोल्या, "भाई छोरा का ले ले तो छोरा बालक है, छोरा की भी तो उम्र सारी पड़ी, टेंशन ना ले।" बोल्या, "भाई मैं दूंगा तन्नै गुर्दा।" बोल्या, "ठीक सै।" तो भाई गुर्दा दे दिया भाई, गुर्दा घलवाए पाछै दो चार साल तो वो ठीक रह्या। फिर भाई इसा करणा होया भगवान का, वो एक दिन चल बस्या, खत्म हो गया। खत्म हो गया तो भाई छोरा भी बालक था, वो भाई स्याणा होंदा गया छोरा। तो भाई उस छोरे की शादी कर दी, छोरे की शादी कर दी, दाऊ भाई सुथरे ढाल ब्याह कर दिया भाई, वर दाऊ रहण लग गया। तो एक दिन वो छोरा कित्ते भी जा आवै, कोई भी काम करै भाई, उसका पां छू की जा, उसका आशीर्वाद ले की जा। तो बहू और वो छोरा किते घूमण खातर चल्या गया। तो घूम घाम के आया वह 5-10 दिन में, तो उसनै भाई सारा घर परिवार भाई वो ही संभाल्या करता घर नै। घूम घाम के आया, न्यू बोल्या, आंदी बहू नै अर उस छोरे नै अर भाई उसका नौकर का पां छुया। चाचा कह्या करदा, चाचा, राम राम चाचा, न्यू कह के भाई पां छुया करदा। तो भाई बोल्या, "ठीक सै चाचा।" वो तो न्यू कह के बड़ गया भीतर पां छू की नै। अर बोल्या, "चाचा, गाड़ी में सामान धर्यो सै, सामान तार ल्याइयो।" बोल्या, "ठीक सै बेटा, मैं तार ल्याऊंगा।" तो भाई घर का सदस्य, वो नौकर की ढाल काम करवाऊँ तो घर का भी न्यू कह मेरा चाचा सै। तो अब बहू न्यू बोली कि ऊँ तो तम न्यू कहो यो मेरा चाचा सै, अर ऊँ भाई यो तम इसकन सारा काम करवाओ सो नौकर की ढाल। तो भाई उस छोरे ने बतावणी पड़गी, वा बात बता दी। बोले, न्यू न्यू बोल, मेरे पापा का दोस्त सै, अर यो भाई नौकर बन के आया था, मेरे पापा ने यो भाई अपना भाई मान लिया। तो बोली, भी यो म्हारे घर का सदस्य सै। तो उस बहू के वा बात हजम कोनी होई। वा बहू ने सोची कि यो तो नौकर तो नौकर ही रहेगा। उस बहू ने भाई इतना ज्ञान था अगली ने, बोली, यो तो नौकर सै तो नौकर ही रहेगा भाई। तो बहू का भीतरले में काला हो गया भाई। वा उसने न्यू किमे किमे कहण लाग जांदी रोज की। एक दिन न्यू बोली, भाई बेचारा तो बूढ़ा हो गया, बैठण उठण में भी दिक्कत होगी, और इतना काम भी कोन, मने भगदड़ भी कोन मचाई जा भाई सारा दिन। तो अब बहू न्यू बोली, आप ही तो बोली इस बूढ़ा नौकर ने कोन राखां न, आप इस नौकर ने बदल ले, इसने काढ दे, इसने उरे तै, क्यों आप ही इसकी वो होती। तो भाई छोरा के करे, छोरा ने तो भाई बहू का तो वो काम करना पड़े। न्यू बोल्या, ठीक सै तो बोली, काढ द्यांगा। बोले, मैं किमे बहाना लेके काढूंगा, न्यू क्यूकर काढ द्यूं, किमे तो बहाना टोहूंगा इसने काढण का। बोले, ठीक सै तो। बोले, मैं आपे काढ द्यूंगा, तू ना बोलिए किमे। बोले, ठीक सै तो मैं कोन बोलूं। भाई उसने कई दिन हो गया, जानी के बहाना टोहूं, के बहाना टोहूं, कोई बहाना कोन पाया भाई। वो उसने न्यू नहीं बेरा भाई तेरे सेती ये धोखा भी कर सकें सैं। एक दिन न्यू बोल्या, बोले, चाचा, तन्ने तो आए पाछे तू गया है कोन सै, अर बोल, तू जा अपने गाम भाई, अपने परिवार ने संभाल ले। बोले, भाई, मेरा परिवार में के सै, मेरा ना आगे ना पाछे, बालक बच्चा तो मेरा सै ही नहीं, मैं शादीशुदा नहीं सूं। अर माँ बाप मेरा पहली मर लिया था, मेरा तो भाई यो ही परिवार सै, मेरा तो किमे भी कोनी। बोले, फिर भी चाचा अपना गाम का रूख देख ले जा, किंद बोले तू चल्या जा। उसने न्यू नहीं बेरा भाई, दो तीन बार या बात कह ली थी कि भाई तन्ने ये काढण की कोशिश करें सैं भाई। जिब न्यू बोल्या, भाई मैं कित्ते कोन जां, मैं तो उरे ही रहूंगा, मेरा तो यो ही परिवार सै। तो कोनी गया वो। बहू नै अर छोरे नै न्यू सोची, यो तो कोनी जा नै, इसने तो हाँ ना का जवाब भी कोन दिया नै, भाई जांगा कि नहीं जा, न्यू ही कह के रह गया, मैं नहीं जां भाई, मेरा किमे सै ही कोनी उड़ै। तो भाई और लिकड़ गया महीनो 20 दिन, महीनो 20 दिन लिकड़ गया, क्यां टिकण दे वा बहू। फिर कही, इसने काढ, आप ही तो कोई इसा नौकर ल्यांगा, अपना तो भाज भाज काम करे, इस नौकर तै काम कोनी होवै नै। न्यू बोल्या, चाचा, सीधी बात या सै, हम तन्ने राखां ही कोनी, तू चल्या जा। तो न्यू कहंदी, भाई, उसका तो होगी मुश्किल है। अक तन्ने या बात किस तरह कह दी? तन्ने तो भाई इतना जी जान तै उरे इस घर में रह्या था, तू घर का सदस्य मान्या था, आज तन्ने या अचानक तै या बात किस तरह कह दी? वो तो भाई उसका तो सिर लाग्या जाके नै। न्यू बोल्या, हम तन्ने कोन राखां, तू चल्या जा, हम तो कोई जवान सा नौकर ल्यावांगा, म्हारा भाज भाज काम करे, तू बूढ़ा हो गया, तेरे तै काम कोनी हो। न्यू बोले, ठीक सै भाई, चल्या जांगा। अर बोले, तेरी तनख्वाह सै वा तनख्वाह बता दे, ले जा तेरा हिसाब किताब करके नै अर तू जा उरे तै, हम तन्ने कोन राखां। तो भाई न्यू बोले, भाई, मेरा कर्जा थारे तै कोन तारया जा। न्यू बोले, इसा के दे रह्या सै, तेरा कर्जा म्हारे तै कोन तारया जा भाई, वो सरना आया। न्यू बोले, कोन तारया जा बेटा, मेरा कर्जा थारे तै कोन तारया जा। बोले, मैं तारूंगा। बोले, ठीक सै तो बेटा, मैं चल्या जांगा, मेरा कर्जा तू तारेगा तो। बोले, बोल बेटा मेरा, बोले, बोल तेरा के कर्जा सै? बोले, बूझ जाएगा के? बोले, हाँ, बूझूंगा। बेरा तो उस छोरे नै भी थोड़ा थोड़ा था, घणा नहीं बेरा था। बोले, मैं इस घर में आया नै, जिद बोले, जिस मन्ने आपा संभाल्या नै, मैं जवान होण लग गया था, जिद इस घर में आके कमाण लग गया था। मेरी जवानी इस घर में गई, मन्ने काला बळद की ढाल कमाया। रात अर दिन मन्ने अपना, मैं कुण कित्ते का था, मैं के जाणूं, मन्ने यो अपना घर देख्या। अक मेरा भाई बंद भाईचारा उरे ही सै। अर बोले, मन्ने न्यू नहीं सोची थी नै, कदे तेरे सेती या भी बण ज्यागी। अर और सुण बोले बेटा, तेरे बाप नै मैं मेरा गुर्दा ताईं दे राख्या सै, उन सारी आप बीती बताई भाई उसने, बताई तो जाके न उस बेटा का न्यू सिर लग गया कि क्यूकर काढूं। बेटा न तो न्यू बेरा था भाई, बहू का ऑर्डर हो गया, अक बहू ने कह दी भी इसने काढ दे घर तै, तो काढना पड़ेगा, और बाकी काढूं किस तै, बिरम तो उसका भी रोवै। तो न्यू बोल्या, किम्मे नहीं बोल्या, तू चल्या जा, रह जा, हाँ ना, किम्मे नहीं कही। आके न भीतर भाई सो गया। और बहू न्यू कह, तू काढ की कोनी आया, तू काढ की आ इसने घर तै बाहर ने? किम्मे भी नहीं बोल्या भाई, अपना ले दो जोड़ी कपड़ा और धर खो पर वो तो चाल पड़्या। चाल पड़्या तो भाई देखो, जब संस्कारी बहू होवै है ना, तो न्यू कह रे, यो भी अपने घर का सदस्य सै, उसने वो बात का बेरा पाट दी, उसने घर तै काढ दिया ना, न्यू कहवै रे, यो भी अपना आया सै, बूढ़ा बुजुर्ग, यो इतनी उम्र कमा आया उरै, इब यो कड़ै जागा, हम जाण कोन द्यां इसने। भाई उरै इस घर का इसने न्यू समझा था, यो घर तेरे लिए भगवान सै, अर अपना करके यो कमाया था, अर इब इसने घर तै काढ द्यो। तो भाई देखो, बळद आली बन गई उसमें तो, बळद सारी उम्र कमाया अर बूढ़ा हो गया जिद कोई तो न्यू बोल्या रै इसने जेवड़ा खोल दे, कोई न्यू बोल्या रै इसने बेच द्यो किसे ने। तो वो मालिक न्यू बोल्या, ना भाई, ना तो जेवड़ा काढूं और ना बेचूं, यो काला बळद सै, काला बळद बन के कमाया था मेरा, अर यो इब मैं हत्था में चढ़ण नै इसने काढूं कोनी ने। तो भाई, वा काला बळद आली बन गई, जो वो था वो तो खत्म हो लिया। और इसी संस्कारी, इसी भाई गैल का संस्कार मिलेड़ा था, इसी बहू आई, वो बहू ने वो नौकर घर तै कढवा दिया। तो भाई, किसे की आत्मा पर ठेस नहीं पहुंचानी चाहिए। मैं तो यह जाणू सूं भाई, और कोई गलती हुई हो तो मेरी माफ करियो भाई, मैं तो जिसी जाणू थी उसी बता दी।